हरिओम राधे कृष्णा। आजकल लइका लइकी पढ़े जाता रहन सन आ लव के चक्कर में अझुरा के अपन जान दे देता रहन सन। तो ई जान देहल ई लव के परिभाषा में भी बा। एकरा के देखल जाओ शब्द के द्वारा एकरा के प्रमाणित कइल जाओ कि एमे 4 गो अक्षर होला जौना में एल फॉर लॉस ऑफ हार्ट, दिल का खो जाना पहिल का सीढ़ी है। आ दूसर का सीढ़ी बा एकर ओ फॉर ओशियंस ऑफ टीयर, आंसुओं का समुंदर। आ तीसर का सीढ़ी बा एकर भी फॉर वैली ऑफ डेथ, मौत के घाटी। अगर लव सफल हो गईल तो सही हो गईल, ना तो एमे मौत होखही के बा। आ लास्ट अक्षर बा ई फॉर एंड ऑफ लाइफ। लव अगर मैरिज में चल गईल तो एंड ऑफ लाइफ हो गईल, आ ना तो बिखर गईल तो वह जीवन के अंत हो जाई। तो ये परिस्थिति में देखे के बा कि लव मैरिज कईल सही बा कि अरेंज मैरिज जोन गार्जियन के द्वारा कईल जाता उ सही बा। ए पर विचार करके चले के चाही। हरिओम, हर हर महादेव।